काहो इहे है प्रेम रोग, प्यार में धोखा पाके लेहनी हम भोग। झूठ साच बोल बोल के प्यार के घर बसाई लीलस, आ हम रहनी ओकरे पर लपटियाई उ 7 लोग के फंसा लीलस। तिरिया चरित्र के जान नहीं पौनी, ओकरा के हम पहचान नहीं पौनी। दोबारा कबो प्यार ना करब ऐसन हम ठान लेनी, आ ओकर कबो आदत ना सुधरी ऐसन हम मान लेनी। रुपया हमसे ले के बैंक हमार खलियाए दिलस, आ हम रहनी ओकरे पर लपटियाइलू 7 लोग के फंसा ली। नमस्कार, आप देख रहे हैं एपीएन बुक। आज हमारे साथ कवि जी हैं और कवि जी के देख सकते हैं दिलीप दीवाना जी हैं। सबसे पहले स्वागत है कवि जी। नमस्कार, प्रणाम रहो सब के जितना भी का नाम चल एपीएन बुक के देखे वाला तमाम दर्शक के भोजपुरिया माटी के लाल और साथ साथ दिलीप दीवाना के सादर प्रणाम बा। और एगो हम कविता लिख रहनी जना कविता के शीर्षक गद्दार प्रेमिका। अच्छा। और हमरा एगो संगतिया के साथे जन घटित घटना वही पर आधारित हम लिखले बनी। एगो रहे सन प्रेमिका हमरे से दिल लगाए लीलस, एगो रहे सन प्रेमिका हमरे से दिल लगाए लीलस, आ हम रहनी ओकरे पर लपटियाइलू 7 लोग के फंसा लीलस। झूठ साच बोल बोल के प्यार के घर बसाए लीलस, आ हम रहनी ओकरे पर लपटियाइलू 7 लोग के फंसा लीलस। तिरिया चरित्र के जान नहीं पौनी, ओकरा के हम पहचान नहीं पौनी। तिरिया चरित्र के जान नहीं पौनी, ओकरा के हम पहचान नहीं पौनी। काहो इहे है प्रेम रोग, प्यार में धोखा पाके लेहनी हम भोग। झूठ साच बोल बोल के प्यार के घर बसाए लीलस, आ हम रहनी ओकरे पर लपटियाई उ 7 लोग के फंसा लीलस। तिरिया चरित्र के जान नहीं पौनी, ओकरा के हम पहचान नहीं पौनी। दोबारा कबो प्यार ना करब ऐसन हम ठान लेनी, आ ओकर कबो आदत ना सुधरी ऐसन हम मान लेनी। रुपया हमसे ले के बैंक हमार खलियाए दिलस, आ हम रहनी ओकरे पर लपटियाइलू 7 लोग के फंसा ली। अच्छा, ई दौलत इतना मिलत कहाँ से? ई दौलत संगतिया के संघटना घटल बटे, तो ओकरा के देखनी तो हम ओकर दुख हमार देखल ना गई, तो वैसे हमार कलम रुकल नहीं और कलम लिख देनी। और लास्ट पंक्ति बाकी दिलीप दीवाना के इतने अफसोस बा, आ ओकरा करनी के फल मिली जमाना के कौन दोष बा। उ जहाँ होई एकदम देखत होई कि दिलीप दीवाना के इतने अफसोस बा, आ ओकरा करनी के फल मिली जमाना के कौन दोष बा। हम ओकरा के बहुत मननी, हमके उ खाही में ढाई दिलस, आ हम रहनी ओकरे पर लपटियाइलू 7 लोग के फंसा दिलस। कहीं ना कहीं दौलत 7 लोग के फंसाई लिहल। बिल्कुल बहुत दिल के मतलब एकदम झकझोर दे वाला बाटे कहीं ना कहीं। और आजकल के जो प्यार रह गइल बा, समझे कि पहले वाला प्यार रह गइल, जैसे अगर कहल जाओ जे प्यार ना ही व्यापार हो गइल बस। सही में प्यार एगो व्यापार। साथे कवि जी दिलीप जी बानी, और दिलीप जी के प्यार व्यापार में बदल गइल बा, आ कहीं ना कहीं अपना दोस्त भी की प्यार व्यापार में बदल गइल बा। बिल्कुल बिल्कुल। अरे जी कैमरा करत तो ओकरा पर एगो शायरी हो जाओ जो उनको प्यार बहुत टूट के मतलब जिए नहीं। नाम ना रखम कैमरा के, लेकिन हो जाओ चुपे कहीं ना कहीं दर्द के भी टूटल लोग होला, जौन अपने के बीच आवेला, अपन कवि के माध्यम से सुनावल जाला। जे भी लोग देखता उहो भी दिल के टूटल लोग होई, उ बहुत ध्यान से सुनेला समझेला। एगो वीडियो के 10 बार देखेला जे दिल के टूटल होला। बिल्कुल, जगह पर ई बीतल हुई एकदम वीडियो के गौर से सुनिए, देखिए, और तरह भविष्य में करे के प्रयास ना करी, चाहे वो स्त्रियों के चाहे दिलीप दीवाना के बारे में कमेंट करके जरूर बताई कि का दिल टूटल बा, कि कितना जोर से आवाज ना होला लेकिन अंदर बहुत फाट जाला। बिल्कुल बिल्कुल, एकदम वो भाव एकदम विभोर कर देनी। बाकी तमाम दर्शक के सादर प्रणाम बाटे। हमारे कविता कैसे लगल एक बार कमेंट कर जरूर बताई। चलिए, आप बनल बानी एपीएन बुक के साथ। नमस्कार।